बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। प्रोग्राम de यतीम अवस्था आज़म साज़ इखलास खादिम इंडिया सहारा मगर वाला की इखलास वेलफेयर ऑर्गेनाइजेशन दफ्तर मसा समय बने रहे जवाब हसन की जमुन सरा तो काम कलंगे गुल करीम खान और कोर और नास्ता जमुना वखोर कम प्रोग्राम तास करते हैं मगर भाई की टूर दिल अगले 2,67,396 रुपए चिबारी की मंगा के बच्चों का से कपड़े पे जारूना स्कूल पे गुना दी जिस जरूरत का हम तकड़ी देने लावा पारे पैसों के मंगा 2 लाख रुपए उधरे 22 सरदाई पेमेंट लेकर आई चिकम ने शेटरिंग कार करी दी तो बारे बाद इंशाल्लाह सामान वाखली हवा शेटरिंग सामान ना चिसुम पैसे राती आगे के बाद नहीं मैं हिसाब जरूर मेरे खोर विदा जरूर सर मौजूद था गुल करीम खान और बाबा हम ना वक्त जरूर सर मौजूद देखम चीज दे रहे दीवाना और कपालत के और दावी कसर वाले इलाज के खौले इलाज में फसला नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम देखो हम मुझे तो बोलने का सवाल किया हुआ और गुल करीम खान और मेरे जान रहते हैं पैसे चला कर काश तब पता रास्ता और रिश्ता आते हुए ले ले दीवाना दी दा पैसे मुसाफिर वाले के लिए अपने बच्चों के लिए मैं यो मेरा शुक्र दा 2 लाख रुपए चिके में तो मैं लाएगी दा कम से कम बस और काम वाली दा वही सोचता है जिदा बच्चा स्कूल में बात नहीं रबी दे जाने का पंजाब द जोन की कम जरूरियात की चाहत दी पूरा पार्टी शीला का पैसे पे भी से क्यों लगे जिदा पैसों सर हम खत्म नशे अदा बच्चा करा रहा तो पूरी में से की करके में पूरी दफा बच्चे दफली मंजूर जो बशरे नहीं पदे कोई सोमाने बच्चे सब सामान अखले और सब सोचते रहे जिदा बच्चा में पदे वाले सुमर में खोला दे रही है ये सुमर खुशहाल है तो मुसाफिर का पैसे सुमर बखसे क्यों लगे नो पागे वाले बच्चे मुसाफिर की सो है बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम से होगा मजबूर कार को शेटरिंग तो नमूज रसा से शेटरिंग शिकते हैं हम और सौ पदे 2 लाख रुपए माने होगा सर शेटरिंग मोर वर्क सा जोड़ ले और सब बनाने में दोनों वही सरमाया लगा ज्यादा चीज मो बखल कोशिश हम दाई चिमुगा दाखल कम शेटरिंग चिकम राजी दावे न मुगा भी तरसा एवल बरको और दे ने चिकम राजी दे न को और इंशाल्लाह दिन बड़ा कोशिश के पर इसका दीदी जी संग मुनाफा राजी मुगा निम्न ज्यादा कोशिश को चिमुगा ज्यादा कोशिश है कि मुगा दाकम पैसे जो भी दोस्तों मुझे भी ज़रूरत हम पूरा चीज़ और वसर भी मुस्तक़बिल उचित चीज़ भी फल मत का सीधे लेने नार पूरे इंशाल्लाह भी उम्मीद दार मुगा भी मखौरा नहीं देना माना ना बात करा और सुना कुर्बानी की मुसाफिर करेगा इंशाल्लाह उन्हें देना जितना से मुसलमान दिन में खबर और 2 लाख रुपए होता उसका मेरा भी टोटल भी लगा के 2,67,000 रुपए बाकी पैसों वाले नंबर से ऊपर कम से क्यों लगे हुए हम तब सर शरीको प्रोग्राम के बाकी प्रोग्राम में मैं अपने साथ खिलाऊंगा मैं मस्कीनों को अपने पास सुलाऊंगा यतीमों को मैं अपने साथ खिलाऊंगा मैं मस्कीनों को अपने पास सुलाऊंगा मैं बीमारों की तीमारदारी करूंगा मैं मुफलिसों की मददगारी करूंगा मुझे इंसानियत की खिदमत करनी है मुझे इंसानियत की खिदमत करनी है मुझे ईदी सबनना है मुझे ईदी सबनना है मुझे ईदी सबनना है मुझे ईदी सबनना है मुझे इंसानियत की खिदमत करनी है मुझे इंसानियत की खिदमत करनी है खमल करो मुंगा दे तो तकान कलंगे गुल करीम खान और बकोर के नास यो कम चे तासो समुद उड़ान दे कम प्रोग्राम कतले हो नदी कमी पैसे रागले बाकी के 2 लाख रुपए कम तासो मख के क्लिप जमुंगो कतो बाकी के ददी ची कम दल तक दे खेले ओ मलगरे दे और ददी दे माशुमानो निकाह दे बाबा जो ता पैसे और कड़ी दे 2 लाख रुपए बाकी वानी बाद दिला दे शेटरिंग कार के दा खपल दे शेटरिंग कार रोजगार दे बाकी वानी दी तक कम कार रोजगार ऑन कड़े दे शेटरिंग कार दे सरे बशरी का दे सब पैसे गट इंशाल्लाह सब पैसे बदे बचान तौर करी सब खपल बचो लकई मकसद दा दे ची बाकी पैसों के 2 लाख रुपए मंगा दिला दे शेटरिंग वाला सरबंदी कड़ी बाकी वानी सुमरा मदन नाज़े निम बदे बचान वे
سبا د هغې ملګري کم ملګري چې استعمالوي خپلو بچو له به هم رزق ګټي دې بچیانو له هم ګټي او دې نه علاوه که مې پیسې چې دوی پاتې شوې نو په 50,000 روپۍ تاسو د هغه هم کتی شئ د هغه هم ورته اخیستې ده او دا باباجي وینا ده دې بچیانو چې 300 روپۍ کوي ځان نه هم استعمال او 200-300 روپۍ پای ته د ورځې 200 روپۍ پای ته د ورځې خرڅو په هغې باندې د دوی د کور حالات څنګه تېرېږي زموږ سره خور ناسته دي نو موږ څو تپوسونه کوو خورې السلام علیکم وعلیکم سلام. خورې کومې پیسې چې تاسو له راغلې وې په کومه طریقه باندې ولګېدې د شیټرینګ والا سره 2 لکه روپۍ باندې شوې یو درته غوا واخیستلی شوه د هغې نه څونه مطمئن یې او په هغې کې ستاسو د ژوند سره د پروګرام نه بعد څومره بدلاو راغلی دی ستاسو د ژوند باندې څومره خوشحالي راغلې ډېر راغلي دي ښه ډېر سهولتونه ته میلاو شول وایي چې 3 کیلو شوده کوي نو ته ځاله لږ پرېږدو دوی څه ته ځاله پرېږدو دوی یې خرڅوو او دغه 2 لکه روپۍ چې دي نو دا مې ګاونډي له ورکړي دي نو دا دغې نه هم رالاسته راکوي نو ښه پوره سهولت راله راغلی دی خو خدای پاک دی چې چا راڅخه کړي خدای دې ورته ډېر ښه وکړي دغه زموږ دپاره ډېره ده چې دغه نه سهولت موږ له کړی دی خدای دې ورسره ښه وکړي کوم مسافر چې رالېږلي دي هغوی به یې تر کومه حده په دعاګانو کې یادې خورئ دا ډېر به یادوي چې کله مونځ کوو جو بس دا به پکې خامخا یادوي چې زموږ سره ښه کړي خدای دې ورسره ښه وکړي خدای دې ورسره په زندګۍ کې د دوی سره هم ښه وکړي خدای دې د دواړو جانو خوشحالۍ نه وله ورکړي جوش خو به د سکول له پیزارو داسې څه مسلې نه راځي که نه هر څه به پوره وي د خیره کومه ترګان چې رالېږلي او په دعا کې یاد ساتې څنګه به یاد ساتې څه به ورته وي मुझे इंसानियत की खिदमत करनी है मुझे ईदी सा बनना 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 है मुझे इंसानियत की खिदमत करनी है دواګانې اوس خو سور چې نه کوي که نه نه ښه بابا زه خو لا خبر شوی یم او کم د دې ماشومانو ترګان چې وو نو په دې کم ځای کې چې ناست دي دا کوټۍ هم دې خور له ورکړه دا رښتیا ده خورئ زږېدل درکړو هو دا کړی دی راله دا خو هم ډېره غټه قرباني ستا سره وکړه او په ډېرو دعاګانو کې به یاد ساتئ اوس که نه او خامخا به یاد ساتو څوک راڅخه وکړي خدای دې ورسره ښه وکړي کاکا اوس خوشحاله یې که مترګان چې پیسې رالېږلې هغوی ته به څه وینا کوې دوا څه کوه څونه دعا به کوي ډېر ښه ملګرو د دویمې کړۍ نه بعد چې کوم زموږ عمران بھائی ته لاست نمبر 519 دی 100 ریالې واره کړی دی بچیان ته نو هغه هم موږ ته را رسېدلی دی دې بابا ته دې بچیانو ته به هغه هم وله کوو 100 ریال لاست نمبر 519 ته طرفه دې بچیانو له راغلي دي او الحمدلله ثم الحمدلله چې کوم د اخلاص په لار باندې کم یتیمانان بچیان راشي د اخلاص په پرده باندې راشي نو د هغوی ژوند الله تعالی ډېر زیات بدل کړي ځکه چې الله تعالی وغواړي نو هغه خلک د اخلاص په پرده باندې راشي او ستاسو خصوصي مرستو سره د الله تعالی په مهربانۍ سره دې خور ته چې کوم 2 لکه روپۍ مونږه انویسټ کړی په هغې به هم دوی ته څه پیسې راځي او تاسو واورئ دا 200-250 روپو ځان له شودم خرڅوئ دې نه علاوه د پروګرام نه بعد یو غټ کار داسې وشو د دې بچیانو چې کوم ترګان وو په دې کوم کور کې ناست دی دا هم د هغوی چې عرضي وله ورکړی نو دا زږې وله هم اوس هغوی ورکړی دی چې دا ځان له به خپله آباد کوي او سر په سوري کوي چې سبا داسې نه چې ستاسو د سر سوری نه وي الله تعالی دې هر چا له داسې ترګان ورکړي چې داسې قربانۍ وکړي لکه د دې بچیانو سره چې کمې وکړي او الله تعالی دې هغې خلکو ته ما خو نه لیدلي دي نه یې پېژنم خو الله دې ورله ډېرې بدلې ورکړي دا خپلو ځانونو ډېر زیات خیال ساتئ ملګرو د اخلاص اواز جوړ شئ اخلاص ته داسې دردېدلو اواز دی ستاسو د ژوند سره ستاسو به خوشحالو کې ستاسو د بچیانو به خوشحالو کې داسې خلکو له ځای ورکول زموږ او ستاسو فرض جوړېږي او چې کله هم په خپل ژوند کې په خپله زندګۍ کې داسې یتیمانانو بچیانو ته انسان د خوشحالو ورکولو کوشش وکړي نو الله تعالی د هغه انسان په ژوند کې ډېرې زیاتې خوشحالۍ راولي دا خپل ځان ډېر زیات خیال ساتئ د کیمرمین عبید جان سره الیاس سهار الله ورکړه اجازت په ډېر لوی او بخښونکي رب ذوالجلال مسپارم د الله په امان السلام علیکم ورحمت الله وبرکاتہ